अरे के करण लाग रही सै तू? या थाली तो भीतर भूल आई, इस तै आरता करणा सै, अर इस लठ नै ठा ल्याई। बता, इसका लठ का के काम सै ब्याह में? इतना ज्ञान है मनै, अब किस चीज की किस टाइम पे क्यूकर जरूरत पड़ेगी। घणा ज्ञान बांटणा तो तू रहण दे, अर जो काम सै ना वो कर ले। देख, गाड़ी भी आगी। चल तो ले जा भी अगर परे नै। परे नै ले जा। ये बात कई बार ला दी। आ जा बेटा। होगी बाबू। अच्छा, कोई बात ना बेटा, आ जाओ। ठीक सै। बड्डा किस में खड़ा हो रहा है? हाँ, सही खड़ा है। अरे, उसने परन खड़ी। हाँ। सही, हम तो सही खड़े मैं गलत खड़े हैं। ना, गलत खड़े हो गया। अरे, ठीक सै भाई, विचार मिले ची, किन्ने खड़े हो जाओ। कति सही है। इब न्यू करो, भीतर चलो तुम दोनों। ए माँ, पहला वार्ता तो कर ले, आ फिर वो के करया कर बाबू, नू करया कर वो। अरे मिण्या करे हैं। हाँ, वो करे। मिण दे। मिणू तो गी मैं, पर तमने नहीं, इन बहुआं ने। तो इस बात खातर तम भीतर जाओ। अरे तो के लठ गेली मिणेगी, यो आरता करे यार, फिर मिणिए इस तै, पल्ले तै। अरे ये डोंडरे मन्नै अच्छे ना लागते। ये डोंडरे सै? मन्नै जो काम है ना, वो करण दे। माँ, भीतर चले जाओ, कहण के लाग रही है, ना तू मिण दी बाबू का कहण तै, ना आरता कर दी, यो लठ ठाए खड़ी सै। अर वो आरता बिना तो भीतर बड़्या कोनी करे, नु कह नहीं बहू, मन्नै तो प्रदीप हर के देख्या, श्यामी मुकेश हर के देख्या, अर तै बिरान के करण लाग रही सै? के बात है? बहुआं गेल्या फेरे लिया पाछे दिमाग भी चक्कर काटण लाग गया के तेरा? हैं? माँ। एक बार कही और सुनती कोनी तुमने? छोटे ठीक कर। निकलो। अरे किम बात भी होगी, क्यों काटण लाग रही सै? किम बात बताओगी कि नु है? तो तेरी न्यारी करनी पड़ेगी। हाँ? अरे बात क्यों हो रही सै, को बतांदी ने? हाँ, थोड़ा न्यू हो ले, पानी ने मेरे ऊपर खिंडा होगा। खिंडा लिया रे। इब तम बताओ, थारा आरता करूं अक लट्ठा गेल्या मापूं, कुण सा काम पहले करना है? ना तो थारी शक्ल इसी अक तमनै मैं बहू बना के घरां राख ल्यूं। अर डूब तेरी माँ गई, उसने किमें सोची ए कोन्या, ना थारे बारे में अर ना मेरे बारे में। अक मन्नै के चाहिए था, हैं? दोनों छोरयां का रिश्ता लेण ती तो वा बड़ी उड़ी उड़ी आगे आगी। अर इब किमें देण की मारी उसने न्यू टोर दी। ये नकली हैं, असली कोन्या। सोने में रही हुई बताई, सोने का ज्ञान है, समझ गई? कड़ै ये इतने भारा भारा झालरे पहरे आई, मन्नै सारी बातां का ज्ञान है। अरे तन्नै क्या का ज्ञान सै? सोना के करे, सोना तेरा काम करेगा? देख, इतनी सुथरी बहू सै, पूरा गाम में कोनी, और तेरे घर में दमड़ दमड़ काम करेंगी। वो होया करे असली जेवर तो। अरे गहना हो सै बाण बेटी, और जो बहू आई सै ना, वो बालक अपना संस्कारी हो, काम करने वाला हो। बोल लिया। गहना तो किम्मी कोनी होया करे। बोल लिया। हाँ। पहली बात तो तू बेशरम है। मैं क्या बेशरम? बेशरम तो तू हो रही है। बहुआं ने घूंघट खोल रख्या अर तू इब्बी स्यामी खड़्या है, तो तेरे बरगा तो मन्नै बेशरम ए कोनी देख्या। ए, मेरे धर्म की बेटी सै। ए, धर्म, धर्म करम है। हाँ। आया धर्म आला। अड्डी चल, दुनिया चांद पे जा ली, तू आड़े पड़ी सै धरती पे। ये मेरी बात सुनो ध्यान तै, अरे एक बार बताऊंगी, बार बार नहीं बताऊंगी। जै किमें ल्याण जोगी तो हो, तो तमने बहू बना कर रखूंगी। वो तम बतला लियो फोन पे, तेरी माँ तै किमें भेजेगी कि ना। अर जै नहीं किमें लेण देण का बस का तेरी माँ का, तो फिर मैं उस हिसाब तै रखूंगी, क्योंकि म्हारा भी काम करण आली कोन्या, नौकर चाकर हो जाएंगे। तब तम देख लियो, तमने किस तरिया रहना है। ठीक है? देख राख्या सै, भगवान भीतर तो जाण दे, बाहर बड़ी कोनी सै, पहले तेरे ऑर्डर चालू हो गए। जाओ बेटी। एक बात बताऊं, लुगाई तो घणी देखी, पर तेरे तो तले तले। अपनी जबान ने अपने हाथ में राख। मन्नै बेरा है, बहुआं गेल्या किस तरिया रहना है, किस तरिया नहीं रहना है। तू इस पचड़े में ना पड़ेगा ना, तो बहुत फायदे में रहेगा। सिर्फ अपनी बैठक तै ही वास्ता राख, रोटी पाणी आड़े आ जाएंगी, भीतर घुसण की कोशिश ना करिए कदे भी। स्याणी, तू गलत करण लाग रही सै, अर एक दिन दुख पाओगी। या अच्छी बात कोनी, तू लठ लेके खड़ी होगी। अरे तन्नै शर्म आणी चाहिए, उन बहुआं का स्वागत करना चाहिए, अर तू उनका मारण नै हो रही सै। धन घर में आ गया तो सजा दूंगी। अर जै उल्टी चाली तो बजा दूंगी। अर इस थाली नै ठा कै उड़ै धर दे, ये लुगाइयां के काम होया करै, मर्द माणसां के ना होया करै, कै फिर दो चार चूड़ी उलझा ले। अरे लुगाई ए तो काम की कोनी, जब लुगाई काम की हो तो मन्नै क्यां नै आरत आली थाली ठाणी पड़ै? तै सै बेहूदी, अर तेरै कोनी अक्कल जम्मा भी। बात करण में स्वाद ही नहीं आता। अरे स्वाद के, तू कित्ते तै कोनी डुब्बोड़ी, जमा निस्तरगी, ओड बड़ी होकै 60 साल की, कती समझ कोनी इसकै। के बात है भाई? के बात होगी माँ, इब क्यां खातर रोण लाग रही है? वो भी मूंड में बैठ के नै। क्यों अपसगुन खिंडाण लाग रही है सवेरे सवेरे, और कोई काम कोन्या के? गइयां नै तो उन्नै देर भी ना होई है, इतनी देर में रोण लागी। जिस तरह मेरी बेटी गई है ना, भगवान करे किसे की भी ना जावे, सब किमे होंदे सुहांदे खाली पल्ले गई है। मेरे के बाकी है, दिन रात कमाई मैं अपनी बेटियां खातर। अच्छा, तो यो दुख मनावै है अक मेरी छोरी खाली हाथ गई है। तू शुक्र मना अक सारा धन तेरे बेटे का ही राख दिया मन्नै, अर उनकै दिखाण का के फायदा? अगले का भरया बठूला परिवार है, किमे कोनी मांगदे। 1 रुपये में रिश्ता करया था ना, तो तेरे के आग लाग रही है धन देण की? घणा दिखावा करणा आवै तन्नै। अब पहले तो तू खड़ी हो, उठ, खड़ी हो। बैठगी रोण नै बस, और किमे काम धंधा सै कोन्या। के बात ही बांटते भी टाण की सलाह के? मैं तेरे तै कुछ नहीं कहती, मैं नू कहूँ रोवै क्यों है तू? बेटी, तू किमे कहंदी भी कोनी अर कसर भी कोनी छोड़दी। बहुत गलत करया तन्नै, भगवान कदे भी माफ ना करै। मन्नै के गलत कर दिया माँ? एक बार एक नू तो बता दे, एक यो गलत काम कर दिया। एक एक पाई पाई जोड़ी मन्नै अपनी बेटियां खातर। तो एक कड़ी तार के भी दे दे उन ताईं फेर, जरूरी इतना आड़ै धरना फेर? कोई बेटी कड़ी तार के ना ले जा, सब हाथ का दिया ले जा, अर तन्नै वो हाथ का दिया भी ना देण दिया। मैं तो न्यू कहूँ भगवान करे इसी भाभी किसे कै भी ना होवे। तू तो नू शुक्र मना कि इसी भाभी सब नै मिले। तू भी आई होगी, सब किमे दिया होगा तेरे बाप नै। हमने तो मांग्या था, उनने क्या अगले ने मांग्या है? ए, क्यों? खाली बेटी बेटी मांगी है। और दूसरी बात बता दूं, सुख शांति तै चली गई ना टेम तै पहली, नहीं काला मुंह करवाती जबर है। ओट लिया अगले ने टेम तै पहली। बस बेटी, बस। मन्नै ना तो कदे धन मांग्या, अर ना मेरी बेटी इसी, जिसी तू बोल बोलण लाग रही। शुक्र है, बस मैं अपणे बेटा की ममता में मजबूर हूँ, ना मैं अपणी बेटियां के बारे में इसी कोई बात ना सुणना चाहूँ, जिसे तू कहण लाग रही। मन्नै तो किमे ना कही है, इब ना आंसुआं नै बंद कर ले। मेरे घर में बैठ के रोण की कोई जरूरत कोन्या। हाँ, आज यो तेरा घर हो गया, मेरा कड़ै रह? तो तेरा भी है, आराम तै रह ले ना फिर, आराम तै रहोगी तो तेरा है। मेरा के मेरा ना भी ना रहा। मेरा हुंदा तो मेरी बेटी न्यू पायां कानी देखती ना जावे। सब किमे मंगवाया मंगवाया तन्नै टाल करवाई है ना। कोना देण दूं। हाँ, तो जिब्बे तो घर तेरा। काले करा अगला नुए कोना उनका धक्का देगा। सारी उम्र लेके जांगी वे तो। जिंदगी भर ब्याही गई म्हारा भाई बे। उस तै पहले मैं हाड काले करण लागी थी, यो इतना ढूंढ बनाया ना। माँ दुनिया करे, अपणा बालकां खातर दुनिया माँ बाप करे है, तन्नै कोई न्यारा कोनी करया, जो तू गित्ता गाण लाग रही है। तो मन्नै तो मेरे बालकां तै भी ना देण दिया बेटी तन्नै। तो छोरियां तै देवै जब तेरे धन दिखा तन्नै है। मेरे मन में कोई फर्क ना के बेटा का के है अर बेटियां का के है, मन्नै बराबर राखे है। खुआण प्याण में भी, उढ़ाण पहराण में भी अर पढ़ाई लिखाई में भी। पर आज तन्नै न्यू दिखा दिया कि सब किमे बेटा का रहना चाहिए, वो भी तेरे वर्गी बहू आ जा उसकी। सारी बात कह ली नहीं बे, तो सब कुछ बेटे का ही रहना चाहिए, क्योंकि बेटा 24 घंटा ना कमावै है, और कमावैगा ना तो तेरा छोरियां का भी लगावै है। अरे यो खर्चा लग गया, यो कोना दिखता तन्नै? और धन देवै वो न्यारा दिखा तन्नै। टटे के रुपये ल्याई हूँ, और तू वे भी ना तारण देगी। जो मिठाई सिठाई के टेंट वेंट के लाग रहे थे ना। तू तारेगी? हाँ, वो क्यों तारेगा? ठेका ठा रखा के उसने? हाँ। अरे रो मत ना, बैठक में बैठ जा के तो। अरे जब इतना काम कर ले, बतेरा काम पड़ा है, नू तो कोने एक आधा काम में हाथ बटवा दे, रोण लगी बैठ के ने। मेरी बेटी गई, क्यां खातर मजदूरी करूँ थी मैं? हे भगवान, हे मालिक सच्चा, इसे हाथ किसे के ना बांधिए जिसे मेरे बांध रखे। इसा स्वागत तो मेरे हिसाब तै अपना ही होया होगा। आज तक मन्ने तो ना देख्या किसे बहू में नू बणी है। तू इब तक स्वागत का बारा में ही सोचण लाग रही है। अपणी गैल के बणन वाली है, उसका बारा में सोच। पीछा न तो भाभी ने खराब माटी करी। अरे बाड़े सासू। बेबे, दुख तो सारी बातां का है, समझ में नू भी तो ना आवे ना, कड़े तै शुरुआत करां। अर रही बात सासू की, अपणा नसीब है, भाभी तै तो बच के आगे थे, उरे तै जाण का रास्ता कोनी अपणे धोरे। ये तो दोनों की किस्मत ही खराब है बेबे। पर इब्बे तो आदमियां का भी ना बेरा, किसे निकलेंगे किसे ना। जे ये भी बेकार निकल आए तो अपणा कोई जीणा जीणा कोनी। बेबे, आदमियां का तो चब्बे बेरा लग गया था, जब माँ की एक आवाज में वे भीतर चले गए थे, गेट पे छोड़ के आपां ने। की बाट देखां, वे फेरा पे लियोड़े वचन सच्चे हैं, मन्ने ना लगता। फिर इब? इब जो होगा देखी जागी। इतनी हिम्मत भी कोनी कि माँ धोरे फोन करके बता द्यां अक हम कड़ै आए हां, के होया। थम नू अकेली छोड़ के आगे गेट पे, ये अच्छी बात है? और के करदा? गली में जुलूस कढवांदा मेरा, हैं? के माँ मन्ने कहण लाग रही, अर तन्ने कहेगी। तेरे चक्कर में जुलूस कोन कढवाया जा, तू आ जाई इस घर में। मेरी माँ ने ओड़ जोड़ करे, हाँ, तो उसकी तो मानांगे। उसने कह दी भीतर जा, तो भीतर आगे, और वा नू कहेगी ना कुएं में पड़, तो कुएं में पड़ जावांगे। माँ हमारी। कह दिया आपने कि आप मानो मत ना। महाराज, पहला दिन था घर में, हम किसी ने जाणां हां, या फिर घर कित सै, कितना, कित के चीज धरी है, हमने कुछ के बेरा है? घर के मुंडे में खड़े कर दिए, इब नू पूछे घर कित सै? तो स्याणा, वाह। कोई तो इसा बताणी है कि भाई यो कमरा है या रसोई है, यो आंगण है। ये बिना बताए कुकर आगी कि यो कमरा है? इब तन्ने बड़ा बेरा पाट गया, हैं? तो रिश्तेदार भी है बताणी है। रिश्तेदार है तो रिश्तेदार है ना, उन्हें बता दी ना। रिश्तेदार के तरीके तै यो घर ना चाले, ना थारे तरीके तै। यो चालेगा सिर्फ मेरी माँ के तरीके तै घर। थारा भी किमे अजीब बर्ताव नहीं है? नू कौन करया करे? इब्बे तो ब्याह होया है अपणा, नू भी कोन्या कोई लड़ाई झगड़ा चाल रही है, मनमुटाव चाल रहा है, इसी किमे बात भी कोन्या, फिर भी यू सब क्यों? इब नू चाहो के लड़ाई करां थारे ते, हैं? के घर ते सोच के ये आई थी के घर ने जांदी ही अगला का लड़ाई ये करणी सै? ऐसा किमे मतलब ना था मेरा, मैं तो बस आपने पूछूं हूँ कि क्यों? क्यों की तो है लड़ाई। अरे मेरी बात सुन, आराम तै रह इस घर में, काम कर, मतलब सिर्फ काम तै ही राखणा है, ना कि कोई बात तै कि उसने या कही है कि ना कही है। मानो बस बात, और कुछ नहीं। ठीक है। नई पुराणी नहीं चालेगी अड़ै कदे। नू सोचे 2 दिन होए ब्याह ने, 1 दिन होया, काम तो करना पड़ेगा, चाहे 100 दिन आली हो और चाहे 2 दिन आली हो। ठीक है। क्यों लाग रहा है ये सब? सारे इस ढाल करे हैं जण तो हम दुश्मन हां। नई नई बहू के तो रंग चाव करया करे सब। और ये एक बात बता मन्ने, तन्ने माँ तै किमे उल्टा सीधा नहीं बोल्या होगा जिस टाइम माँ किमे बोला थी तेरे तै? थम मन्ने नू बताओ, वे मेरी सास हैं अक धणी? उसने माँ कहा करे, अर जो माँ कहे ना, वो बहू ने करना होया करे। अर माँ जिस तरह कहे, उस तरह थम करते रहियो। बता दूं, के के कही है थारी माँ ने? बता। और जो जो उनने कही है ना, वो सारी बात पूरी ना हो सकती। क्यों पूरी ना हो सकती? मेरी माँ जो बात कह दे ना, वो हमेशा पूरी होई है और हमने करी भी सै। क्योंकि जिस चीज की मांग उनने करी है ना, वो मेरे घर के या फिर हम दोनों बाहण कदे पूरी ना कर सकते। हर चीज की एक लिमिट होया करे, जो माँ ने घर में बड़ते के साथ क्रॉस कर दी। वा लिमिट पूरी तेरी माँ करेगी अर तेरा भाई करेगा, ठीक सै? तेरा बाप तो सै कोन्या, कि वो करे, ना तो उसकी भी कह दूँ मैं। इसका मतलब तो हमने जो थोड़ी बहुत उम्मीद थारे तै थी, वे तो हमने एक पल में तोड़ दी। हमने कोनी तोड़ी, ठीक सै? मेरी माँ ने कही सै, उन बातां पर सां, उस तै अलावा बातां पर कोन्या। मेरी माँ ने कही, उरे तै जाणा सै तो हम आए सां। मेरी माँ ने कही, उरे तै लिकड़ के बाहर नै जाणा है तो वो काम करांगे, ठीक सै? मेरी माँ म्हारी खातर भगवान सै, दोनों भाइयां खातर। अच्छी बात है, माँ बाप तो भगवान का दर्जा ही देना चाहिए। हाँ। लेकिन जब माँ बाप शैतान बन जाए, तो बालकां ने के करना चाहिए, बता दो एक बार। मेरी माँ ने जो कही सै ना, उन चीजां ने पूरी करण की तेरी माँ ने कह, ठीक सै? और बातां में बात ना चलावे। जितना इब प्यार तै बोल रहा हूँ ना, बाद में नहीं बोलूँगा मैं, ठीक सै ना? अगर यो ही प्यार तै बोलना है ना, नफरत ही ठीक है। क्योंकि म्हारे घर में इस लहजा ने प्यार ना कहा करें। थारे घर में प्यार के कह है, उस तै मन्ने कोई मतलब कोन्या। मन्ने सै मेरे घर तै मतलब, ठीक? अर मेरी माँ तै मतलब। अपना काम कर, अर मजे ले, अर तेरी माँ तै कह दे। कड़े तै कह दूँ माँ ने, जिसकी बेटी की ल्याए ओड़े टूम घरां ने धरी रह जा, बेटी पैरां कानी देखती विदा हो जा, ये बेटी के कह सकै अपनी माँ ने? पूरा डिमांड होण लाग रही, मैं टूम चाहिए है। इससे अच्छा तो ये घर तै काढ देंगे तो ठीक है। चले जावांगे दोनों बाहण किते, कि ना तो पीहर जाण जोगा रह रहा, ना सासरिये राखण ने तैयार। मर तो म्हारी आ रही। इसमें भी निरा ए बोझ हो गया, घणे तो ना भी दिए ये मन्ने। बस, अड़े ही के। वो। हाँ, के हो गया? किमे भी ना, होवे के था? तम तो इस घर में रहते कोना, थमने तो बेरा ही कोना कि इस घर में के चल रहा है और के ना चल रहा है, है ना? इतने नादान बनन की जरूरत ना है। तो बूझी है, बता दे, ताने क्यों मारया करे बात बात पे? अच्छा, इब दो बात कह तो के दी मन्ने, इब ये तान्या में बदल गई के? इब तान्ने मारन लाग गई के? चलो मैं तो तान्ने मारूं हूँ, थारी माँ के करण लाग रही है, वो कोना दिखता के जो 24 घंटा रोना गेर राख्या इस घर के ऊपर है? इसा के गुनाह कर दिया मन्ने? रोना माँ ने गेर राख्या है। और के माँ ने गेर राख्या रोना, क्या खातर रोती हांडण लाग रही है? तो अगली तो सही कर, अगली अपनी छोरी ते देव थी, अपना जोड़या ओड़ देव थी, तेरा किमे ठा के थोड़ी देव थी। तू नू बता, तू क्यों रोक्या करे? तो थमने इतनी मेर क्यों आण लाग रही है? तो थमने तो मेरा शुक्रिया अदा करना चाहिए, थारा धन ए बचाया होगा। माँ तो कहे, चल कोई बात कोनी, उसको तो दुख हो रहा है उसकी बेटियां का, थारा किस चीज का दुख हो रहा है? अपना धन ना बचाया तने, अगली अपना जोड़या ओड़ में दे थी, ना कि अपने रुपया में ते दे थी वा किमे। तो इब ना दिया तो इब क्यों रोना गेर राख्या है? रोना माँ गेर रही है? रोना तो स्याणी तू गेर रही है। जद देख कदे काम पे जाण का टेम होगा, सवेरे पहली आगी, तेरी माँ ने नू कर दिया, तेरी बेबे ने नू कर दिया, तेरी माँ ने नू कर दिया। चाहो के है, घर बसाणा है, नू चाहो अपना गाम जागी, अक मैं चल्या जाऊं किते। तो मैं तो घर बसाण की करण लाग रही हूँ, घर उजाड़न की तो बात थम करण लाग रहे हो, बसाण का करण लाग रही है। यो बसाण का तरीका तो बसाण का ही तरीका है यो। ये माँ तो समझा दो ना, क्यों रोना गेर राख्या है? अच्छी भली विदा होके छोरी चली गई, अगला घर चली गई, सुख शांति तो है, इतना बढ़िया परिवार मिल गया, और के चाहिए है? और अगले ने धन मांग्या कोनी, अगले ने कही थी एक नारियल रुपये में रिश्ता करा। तो अगले तो ना मांगे, म्हारा तो फर्ज है देण का, छोरी ब्याही तो जरूरी ना होता, जरूरी ना होता। तेरे घर क्यां तो दिया कोन्या। अरे हम दे हमारी छोरी तो तेरे मेरे घर क्यां तो जाण की कोई जरूरत ना है। और जो भी करया है ना, मैंने थारी भलाई खातर करया है, बुराई का ठेकरा मेरे सर पर फोड़ने की कोई जरूरत ना है। एकली ने मन्ने किमे ना चाहिए। बोलण देगी? अक सारी एकली ए बोलेगी? तेरे घर क्यां तै कहंदे तो तेरे इसा अच्छा उठ के मेरे घर क्यां तै नहीं कहेगा। अर तू मेरी माँ अर मेरी बाहण के गैल पड़ी रहे। वो तो काम करे बोलण के। कदे कहूं तने के तू ते क्यों कहा करे किमे? किमे ज्यादा मेर नहीं आण लगी है माँ की बाहणां की। इन्हें तो सार लियो फिर, मैं तो चली जाऊंगी अपने घर ने। जना देख के राजी हो तो चली जाऊं फिर। मर्जी तेरी, जाणा जा, मैं काम पे जाऊं, नू बता दे, अक और लड़ना मेरे ना, बैठ के खा ले अड़ै, क्यों जा काम पर? काम जरूरी थोड़ी ना है, बाहण जरूरी है, माँ जरूरी है। माँ का रोना देख ले एक बार, देख या दुख सुख पूछा मार रहा है। ठीक सै, लड़ लिए, गोली गाली मार दिए माँ के, ठीक सै? मैं क्यों मार दूंगी गोली, अपना आप मर जाएगी फिर इन लछणा तो। या भी गलती मेरी है, सारी गलती मेरी है, मैं ही गुनाह करूँ हूँ। जब धन दे दूँ तो मैं अच्छी कुहा जाऊँ, अरे बचा लिया घर ने तो फिर बुरी बन गई। भलाई का तो जमाना ही ना रहा। माँ, बता तो दो, गैस चाले माँ खाली। गैस ना मैं आप बंद कर दूंगी, ये आड़े बैठ। न्यो, अरे खड़ी हो जा, तने बात बताऊंगी किमे। आज पाछे गैस पर कोई काम नहीं होगा, सारा काम इस चूल्हे पे होगा, म्हारे लाकड़ी बहुत सै। ठीक सै? माँ, वो चूल्हा पे बना तो लेवां, फिर शाम ने भी सब जल्दी खाणा खावे है और सुबह भी जल्दी खावे है, तो टाइम तो टाइम लाग जाए चूल्हा। क्यों लाग जाए टाइम है? आज पाछे सिर्फ वह काम करने हैं जिसमें पैसे खराब ना हो। ना तो बात पैसे खर्च होण की, ना बात गैस पे काम करण की। असली बात या है कि हमने दोनों बाहणा ने चूल्हा पे कुछ करना कोनी आता माँ। क्यां तै ना आता? हैं? राजा की बेटी है किते की? शाही ठाट थे थारे। चाहे झोपड़ी हो, लेकिन एक बाप अर माँ खातर तो बेटी राजा की बेटी। हाँ, होया करे, पर तेरी माँ कोन्या, तेरी माँ ने किमे लखण तो दे दिए होंते, अरे और किमे देण जोगी ना थी, हम तो माड़े पुर पाड़ दे है। राजा राणी का दर्जा बहुत कम है। मेरी माँ म्हारा खातर भगवान है। और उसने जो संस्कार दे राखे ना माँ, ये संस्कार मैं तन्ने कहूँ कोई ना दे सकता। संस्कारां की बात करेगी तू? दिवाऊं तेरे संस्कार? थारे संस्कार मन्ने बहुत अच्छी तरह दिखे हैं, समझ गई? आगे है ना, सिर्फ काम चूल्हे पे होगा, चाहे तन्ने आता हो और चाहे ना आता हो। और ना आता हो ना, तो बहुत तावली सीख ले, क्योंकि ये बात ना बार बार नहीं कहूंगी मैं, समझ में आई? आई राजा राणी, बणावेगी उसने भगवान, बुरला से मुंह वाली ने। चले! और वो कढ़ी ने ठा के ना, और इस पर धर ले, अड़ बननी चाहिए वा। जा, मेरा मुंह के देखा है? मैं कराऊंगी गैस पे काम। क्या ही दिन की ना हो तम। पर कोई बात ना हेमलता, धन ना आया तो के हो गया, आड़े तो काढूंगी। अर सहज सहज दुखी होकर धन भी ल्याऊंगी, सारे काम होंगे। पर मन्ने सीळा करके खाणा पड़ेगा। घणा तगाजे में बात बिगड़ सके है। और वो दूसरी कित से, वो तड़के की दिखण आली है। कमाल हो गया भाई, एक कढ़ी बनावे है तो एक चून भेवे है, एक लत्ते धोवेगी तो एक सुखावेगी, एक प्रेस करेगी तो एक जचावेगी, एक झाड़ू काढ़ेगी तो एक पोछा मारेगी। न्यू ना, काम न्यू करोगी ना? तो माँ, काम तो रल मिल के ही होया करे। आधा बेबे कर लेगी, आधा मैं कर लूंगी। करना हम दोनों ने ही है। इसमें तू आधा कह्या करे के? हैं? न्यू तो चाहे तू सारे दिन लगी रहिए, थारा काम जब भी काबू में कोनी आवे। और फिर तम चाहो भी तो न्यू हो ना, अक इस में उलझे रहो और फालतू करण की जरूरत ना होगी। खेतां में भी ले जाया करूंगी। हाँ, तो कोई गितवाड़ियां में भी ले जाया करूंगी। तो इस बात खातर ना, इस काम ने 12 बजे तक पहले पहले निपटा दिया करो, समझ गई? ठीक है माँ, आगे तो पहले कर दिया करांगे। आगे तो नहीं। हाँ, आज तई। आज तई, अरे इब्बे तई। आगा, आगा किसने देख्या? तेरी माँ ने ना देख्या? एक बार भी सोच्या उसने मेरे बारे में? अक किसे घर में बेटी देण लाग रही, किमे तो हाथ पल्ला दे दूं, हैं? ये पैर के नकली नकली औजार, और तम आगी अड़े। के बात है, मेरी माथे मां की फूट रही थी, मन्ने दिखा गाइड से, सब क्या मैं गले कट रही हूँ मैं। माँ, पांच पांच टूम तो दी है। चांदी के ठेकरे, उन्हें कह्या करे चांदी के ठेकरे, ठीक है? सोने की कौन सी दी है? इब गिणवा दे ना, सारी जितनी सै ना मेरी चढ़ाई ओड़ है। अरे इब न्यू करियो, या बात तो मेरे याद ना रही, वो जितनी मन्ने चढ़ा रखी है ना टूम, वो सारी एक पोटली में बांध के और मेरी मेरे ती दे दो, ठीक सै? ठीक है माँ। आज दिन में यो काम करना है, उसने भी कह दिया, तेरी बेबे ने भी। कह दूंगी माँ। कह दूंगी माँ। और सारे दिन टिकड़े पो दे चूल्हे पे, गैस ना बालिए। और हाँ, एक बात और, आज तेरी माँ धोरै फोन कर दिए, न्यू कह दिए मेरी सासू बुलावे है। फोन करने ने तो मैं फोन भी कर दूं, पर मन्ने फोन पर बतलाना अच्छा कोन लागता। हमेशा में बात हो जाए ना, उसका स्वाद न्यारा है। माँ, मेरी माँ तै के बात करनी है? मैं रही, मेरी बेबे रही, हम दोनों ने बता दो के काम है। राजी राजी समझ में ना आता के? हैं? जब तो मैं प्यार तै बोलण लाग रही हूँ, तेरे वो बात समझ में कोनी आती। अक ऊंचा बुलवाए बिना कोनी स्वाद आंता तमने। माँ, पूछी तो। बुला ले, पूछना कोन्या। कर दूंगी मैं फोन। सिर्फ कान खुले रख्या करो सुणन ताई, आंख खुली रख्या करो सिर्फ देखण ताई, होठां ने बंद रख्या करो, कोशिश करया करो। अक ये बंद रहे, बुला लिया आज। के हो गया? बेबे। हाँ? माँ नू कहवे है, तेरी माँ ने फोन करके बुला अड़े। क्या खातर? मन्ने तो पूछी थी, सीधा थप्पड़ चटेकू कर दिया। नू बोली, ज्यादा जबान लड़ाने की जरूरत ना है, जितना कही उतना काम कर। वो चीज ने तो छोड़, तू नू बता, जब माँ आड़े आओगी तो भाभी के हाल करेगी? वो तो बेरा ही है आप ही ने। और वो आवे भी क्यूकर गी? अरे आ भी जागी तो आके के देखेगी कि जो माँ का गैल्या उसकी बहू ने कर राख्या है, उरे उसकी बेटियां की सासू न गैल्या नहीं करा है। ना तो बेटियां न सुख, अर ना माँ न सुख। बेबे, सख्त हिदायत दे के गई है, फोन तो करना पड़ेगा, और तू ही करेगी फोन, मेरे बस की बात ना है। फोन तो कर दूंगी मैं, लेकिन दिन रात जो ये नकली टूमां के ताने आपां सुणां हां, वे माँ सुनेगी तो माँ पे के बीतेगी? ना तो आप ही ने मुंह दिखाण जोगी रहेगी, अर ना आपां इनने। देखी जागी, फोन तो मैं कर दूंगी, कह दूंगी कि आपां कुछ छुपा भी ना सकते बेबे, छुपा भी लेवांगे तो खुद फोन करके बता देगी। तो भला इसे में है ना कि शुरुआत में बेरा लाग जा सब कुछ, ना भड़क लेवे। करूँ फोन। ठीक सै बेटी, जै याए बात सै तो बात कर ल्यूं सोमड़ तै। आणा ही पड़ेगा दिखे, और कद लग पैर पकड़ांगे अगले के, किमे न किमे बात का समाधान होएगा। आज कौन सा नया बखेड़ा खड़ा कर दिया? बसाऊंगी के अगल्यां का ढूंढ कोनी बसांदी। बेटी, दो कदम आगे तू चाले है, जब तन्ने न्यू बेरा है बखेड़ा खड़ा हो गया, वो सारा काम तेरे करेओड़े सै। मेरी? मेरी के गलती है? के बात बूढ़ी, दिमाग ठिकाणा है के? अक नाज कड़वा लागण लग गया तन्ने। ले हर गलती का भांडा मेरा सर फोड़ दे है। नाज नाज के बेटी, मन्ने तो जिंदगी कड़वी लागे है। कसर रह रही हो ते ठा के ईंट मेरे सिर में मार दे, फूट जाएगा जी, लिकड़ जाएगा। इसते बढ़िया या ईंट ले जाके अपनी बेटियां का सर फोड़्या ना, ना बसादी तो ढंग के लखण देती उनने। सुनीता, एक तो बार बार ना छोरियां पर लांछन ना लगाया कर, तन्ने भी बेरा है अर मन्ने भी बेरा है, मेरी छोरियां में कोई कमी कोनी, सारा करया धरया तेरा है। यो सामान जे ले जाण देंदी तो क्यां ने छोरियां ने कलेश हो रे, पर ना, तू तो किरा के सोने की मंडेरे करवाओगी अपने, मन्ने जीण ना दे तू। तन्ने तो माँ वा बात कर दी, अड़िया धड़िया अर काजी का सर पड़िया, यो सारा हिर गिर के ना मेरे सर पर भांडा फूट जा है। सारी गलती मेरी है ना, तो एक काम कर, तू यो घर है ना तेरी बेटियां का नाम करवा दे अर गैल भेज दे मन्ने, दासी बन के रह जाऊंगी, गैल भेज दे तेरा बेटा ने, जो कमाई है ना उनका धर मा धर देगा। बस बेटी, बहुत हो लिया। बहुत हो लिया, बहुत तो तेरा हो लिया। छोरी तो के ब्याह दी, तन्ने म्हारा जुलूस काढ के धर दिया। जुलूस तन्ने कढवाया सै। मन्ने क्यों कढवाया है? तू कढवाण लाग रही है, तेरी बेटी कढवाण लाग रही है। ना बसाती तो मेरी गलती के बे? इसे बोल ना बोले, मैं भूल जाऊंगी तू मेरी बहू है। हाँ, तो मैं भी भूल जाऊंगी कि तू मेरी सासू है। बहुत हो लिया इबे। घर तै बाहर मारूंगी बगा के ने, दो रोटी खाई जांदी हो ना तो आराम तै बैठ के खा ले, नी हद पार करण की कोई जरूरत ना है। वो काम तो तन्ने करे राख्या है हद पार करण आला, तो मेरी जरूरत है कोनी हद पार करण की। बाहर मैं तो बहुत दिन पहले की सूं, तू के सोचा इस घर में सूं, एक जिंदा लाश सूं मैं। बैठी रहण देंदी हो तो रहण दे, अर ना और भतेरे बूढ़ा आश्रम खुल रहे हैं ना, उड़े चली जाएंगी मैं। तू तो अड़े रहेगी, लिकड़ना तो मेरे ख्याल तै मन्ने ही पड़ेगा। यो मन्ने लिकड़न के तो प्लान चल रहे हैं माँ बेटियां के, और तो कोई काम है कोना। ना, वो तो अपना घर बसांदी कोना, बसण मेरा भी कोन देंदी। काम के करणा आ जा है, अपनी बेटियां तै बतलाणा, काम करण थोड़ी ना आया ना। तो आसानी काटी तन्ने, हाँ। ना कूड़ा गेर के आई, करया के उड़ा के। मैं नौकर कोनी बेटी तेरा बाप तो की। मैं ही नौकर हूँ के अड़ा, मेरे बाप ने मैं ही नौकरानी भेज रखी हूँ अड़े। घर तेरा, चौधर तेरी, धन तेरा, तो काम भी तेरा। तो चलेगी मेरी की इस घर में। हाँ, तो मैं जाऊंगी अपनी, तो मेरी चलेगी, जो मैं कहूंगी ना वो होगा इस घर में। मैं जाऊंगी अपनी छोरियां पर। अपनी बेटियां का फिर। हाँ, चली जाऊंगी फिर। जा, यो रास्ता पड़ा दही बरगा, यो इन्ना रास्ता, इन्ना। न्यू कोनी जाऊं मैं। तो फिर नाम करवा के जागी? अपने हिसाब तै जाऊंगी। वो तो देखी जाए घर किसका नाम होगा। तू जा, जा ना, कर लिए जो बड्डे बोल ना बोल। ऊपर ना थूकड़ा तळा ना पड़या करे। तू भी ना थूका ऊपर ने, तू भी देख ले, तेरे ऊपर भी है। आई बड़ी चाल के ने। दुनिया मरे है, इसने मौत कोनी आंदी। एक काम नहीं करया, आके नड़ा बता के बकरियां का बातें लाए इसने। बात फोड़ी है, बात फुड़वा लो कितनी है। ये बेटी ना तेरा घर उजाड़ के छोड़ेंगी। कित जाओ? जाणा तो कित जाऊं था, मैं नू देखूं था, गोष्ट्या का दर्द हो है, कि तेरे हाथ का दर्द हो है, कि तासली में बोझ घणा हो जाएगा। इस तरह आराम आराम तै धरण लाग री, यो एक काम कोनी होंदा घर में, घणे काम हो। ओस पड़े है, अर ये गिल्ले हो जाए हैं, घर नै ले जाके गेर दूंगी तो सही हो जाएगा, एक दो दिन में काम आ जाएंगे। इस मारी आराम तै धरूं थी इननै। आराम तै धरे थी। चल इननै छोड़, नू बता, बार बार मैं फोन क्यों करण लाग री थी? क्या आ गया था इसा? नू बेरा आदमी काटे है फोन तो किते बिजी होगा। हर किसी के जी नै बण रही हो तो वो तो नुए करेगा ना, एक बार बात हो जा, बात हो जा, तसल्ली हो जा, किमे तो समाधान निकलेगा। अरे के जी नै बण रही थी? कोई मरा था कि तू मरा थी जो मन्नै तावली आणा पड़ता? स्याणा, माँ नै जीणा हराम कर राख्या है। अर इब नू कहे, फोन कर, तेरी माँ नै बुला। के करेगी मेरी माँ का? आपनै भी बेरा है माँ का स्वभाव किसा है, निरी निरी बेइज्जती करेगी। अर फेर हम किमे बोलांगे तो म्हानै खाण नै भागेगी। सारी हाण तो टूमां के ताने मारे जा है। नू बताओ, हम कड़ै तै लेके आवां ट्यूब? जितना ब्योंत था उतना मेरी माँ नै करया है ना, इब वा कड़ै तै करके दे देगी? तै नू कह ना, कड़ै तै ल्यावां टूम? मेरे ख्याल में तो हम किसे के घर में ब्याहे गए हाँ, रोड पर के तो थमनै ल्याए कोनी। अर जिसके घर हो ना, उसके सारी चीज पाया करे। तेरा भाई भी कमावै है, थारा बढ़िया डांगर राखै है, फिर भी थारे पे दिया लिया कोनी गया, के बात? फिर कमाओ तो थम भी हो। कमावां हाँ, जिब्बे तो। तो करवा के दे सको हो ना, बहू तो। छोरा चाहिए लाग्या लुग्या, बहू छोरी देंगे हम खाली, हैं? मतलब उसके के लिए कुछ नहीं। म्हारे पे तो छोरी छोरी सै। धन, फिर धन है ना होंदा तो। अर मेरी माँ जो कहे ना, वो करणा पड़ेगा। अर तेरी माँ की आड़ै आके बेइज्जती करे है, तो वो उसकी गलती है। मैं इसमें बीच में ना बोल सकता, ना मेरी माँ तै मैं कह सकता, क्योंकि माँ तै कौन कह सके है, अर कहण जोगे है कोनी। उसनै जन्म दे राख्या, पाल राख्या है। थारा सही है, किमे भी बात हो जा, माँ करेगी। काल नै थारी आंख्यां के आगै किसी नै म्हारा हाथ पकड़ लिया, तो भी नुए बाट देखोगे, अक माँ आवेगी, वा बोलेगी, वा ही समाधान करेगी, हम कुछ नहीं बोलां। के बात है, किमे घणी जबान छाटण लागी तू, हैं? बताऊं हूँ, जिस तरह मेरी माँ कह, उसे ढाल करणा पड़ेगा अर उसे ढाल रहणा पड़ेगा। जे मेरी माँ नू कह ना तेरी माँ नै बुला, तो बुलाणी पड़ेगी। अरे हाथ पकड़ण आली की बात है, मन्नै हाथ पकड़्या, सबर कोनी, किसे और तै भी हाथ पकड़ाओगी तू। ये उल्टी सीधी बात ना करो, मन्नै सिर्फ समझाण खातर या बात कही थी। उल्टे सीधे तो तेरे दो लाग जाएंगे। अर मैं चाहंदा कोनी खड़े बाड़ा का मैं जलूस लिकड़े, तो इसतै बढ़िया इस तासला नै ठा, घर नै हो। जे तेरी माँ धोरै फोन नहीं करया है तो कर, आजे, आजे चाहिए मन्नै अड़ै। मन्नै नहीं, मेरी माँ नै। मैं थारे कने फोन नुए करण लाग रही थी, किमे समाधान निकालोगे। समाधान नू ना कर रही थी उल्टम। समाधान यो है कि तेरी माँ अड़ै आवै, ना कि यो समाधान कोनी कि मैं तेरी मेर लूं। मेर क्यां की लूं? गलत कोनी कर दी मेरी माँ, मेरी माँ सही करण लाग रही है। सही है, थम अर थारी माँ सारे काम सही करो, गलत तो सारी दुनिया हो रही है। दुनिया का बेरा कोनी, पर थारले लखण लागे सै मन्नै गलत आले तो। इन्नै कर ले पल्ला ना दाऊं। जाऊं तो सूं, पर के जवाब दूंगी? अगले नै बात इसी कर राखी है, मेरे धोरै तो कोई जवाब कोनी। एक एक दर्जन केल्यां में के बेरा उसकी सासू मेरा झोला फेंक के मार दे, पर जाए बिना तो कोई समाधान भी ना होवे। किसनै के कहूंगी, उसकी भी बात साची है। अक सब क्याहें की हाँ भर गए ना, अर कुछ भी ना दिया तो अपनी जगह वा भी ठीक सै। कसूर तो सारा मेरी किस्मत का है, के बेरा के के देखणा पड़ेगा। राम, किसे के बेटी देवे तो उस माँ बाप की चौधर भी दिए, अपनी बेटी नै सब कुछ दे के नै मन की तो काढ ले, पर बेरा ना। बता, या उठै सै सीढ़ी, इतनी भार है। या उरे, डट जा, इसनै छोड़ दे तू। अर के करके मानेगी तू? के कर दिया मन्नै इब? तन्नै के कर दिया? घणी बावली ना बणे, सब क्यां का बेरा तन्नै। हाँ तो स्याणी तो सूं मैं, पर कर के दिया? अरे तू तो इसा काम करण लाग रही सै, घर नै उजाड़ के छोड़ देगी, छोरा घर बसण देगी कोनी। क्यों मेरे पाछे लाग रहा बेमतलब नै? किमे बात ना, किमे चीत ना, बसण देगी ना बसण दे। अरे उजड़ रहा है के तेरा घर? अरे उजड़ तो कोनी रहा, फिर उजड़ जागा, जै इसे काम करेगी तो। हाँ तो उजड़ै है तो उजड़न दे, मेरा कह्या होड़ काम ना होगा ना, तो उजड़न दे मेरे साळां नै, मेरे के सेहत पर असर पड़ा था? अरे न्यू बता। तू एक बात बता, और चौधरण क्यां खातर बुलाई सै तन्नै? के काम हो गया उसतै इसा? अच्छा, तो या बात सै, फिर के बात होगी? आ जाएगी, इनकी माँ है, मिल जाएगी, फेट जाएगी, के बात है? ब्याह पाछै रिश्ते नाते खत्म हो जाएं के पीहर तै? रै वा राजी खुशी कोनी आंदी, तन्नै फोन करके बुलाई सै। अर छोरा बहू बाड़े में बतलावैं, जब मैं उड़ै आऊं था, मैं सारी बात सुण आया उनकी। हाँ तो फिर बुला ली तो के हो गया? बात करूंगी उसतै, आमी स्यामी बैठ के ना। के बात करेगी, मन्नै बता दे। तो ये बात बताणी जरूरी सै, के करूंगी, के ना करूंगी? जब बात करूंगी, जब सबनै बेरा ना पट जाएगा, पहले राज नै खोल्या नहीं करते। अरे रहण दे राज नै, और बात के सै तू? दांत पीस्या तै अर होठ पीट्या तै कोई फायदा है? न्यू कह्या था मैं बता दूंगी के। अरे न्यू तो मन्नै बेरा सै, तू बतावै कोनी, इसी भली तो कोनी तू, इसी भली हो तो ये काम होए कोनी। जब तन्नै सारी बातां का बेरा है, अक मैं इसी भली कोन्या, तो क्यों बातां नै चकराण लाग रहा है, हैं? अपणे काम तै काम राख ले, इसी सीढ़ी नै ठा कै बैठक में लगा दे, या कै दिन की आड़ै खड़ी, घाम में भी टूटै अर मींह बूंद में भी टूटै। अरे सीढ़ी तो तू लाण लाग रही सै, तू हटाण दे के सीढ़ी नै, करण लाग रही सै अड्डे काम। ये। झाई पिटण तै न्यारा कोई भी काम नहीं आता, कोई भी। सुख शांति तै घर में बड़ै ए कोन्या बंदा। मैं न्यू कुछ लखण है, के एक भी बात कोनी करती तू। अरे ये भी बता दे, मान जा। सुणै के? हाँ। शर्ट तेरी धोळी कोनी पाई मन्नै तो। वा प्रेस करके मैं दूसरा कमरा में धर राखी। चल ठीक सै, मैं जाऊँ ड्यूटी पर। अर सामान। जाओ ना, मन्नै बात करणी किमे। बता तो, तावळी बता, मैं लेट होण लाग रहा हूँ यार। मेरी माँ आवै। थारी माँ नै बुलाई है, सेठ नै सुणाण खातर। सेठ नै सुणाण खातर? माँ का तो दिमाग खराब हो लिया, बेरा पाट लिया। हैं, कितने समझा लिए, बाबू माँ नै समझा दे है, अर फिर भी कोनी मानदी। हमनै समझा के देख ली, फिर भी वोए बात राखै है। बेरा दबंग सासू बणण का के शौक और चढ़ रहा माँ कै। दबंग सासू वा ना होया करै, जो बेइज्जती करै बात बात पे। दबंग सासू वा होया करै, जो बहुआं की इज्जत करै, बेटा की इज्जत करै, घर नै बांध के राखै, सुथरी तरियां राखै। पर थारी माँ में ऐसा एक भी गुण कोनी। वो, मैं तो बस इतना कहना चाहूँ हूँ कि आज मेरी माँ की बेइज्जती नहीं होनी चाहिए, क्योंकि आज मेरी माँ अपनी बेटियां के सासरा आवै है, उस जगह आवै है जित माँ बाप सिर्फ अपणे बाळकां की बड़ाई सुणन खातर आया करै, कि बड़ाई करै, पर मन्नै लागता कोनी कि थारी माँ ऐसा कुछ करेगी। अर जे आज मेरी माँ की बेइज्जती होगी ना, तो उसनै किते ठिकाणा नहीं है, क्योंकि पीहर में मेरी भाभी कोन्या बख्शती, अर उरै थारी माँ। जीणा दूभर तो म्हारा तीनूं माँ बेटियां का हो रहा है। कोशिश करूँ हूँ कि उरै तो कम तै कम उसनै इज्जत मिलै। मेरी माँ नै तेरी माँ बुलाई सै ना, खाली बेइज्जती करण खातर। मन्नै बेरा था उस मेरी माँ का, के करेगी वा, आंदी उरै बेइज्जती करेगी, अर डिमांड करेगी के तो तेरी छोरियां नै ले जा, के टूम दे जा, के रुपया दे जा, दहेज दे जा। इस तरह की डिमांड रही मेरी माँ की। क्यों? मेरी माँ की हमेशा छोटी सोच रही है और उस छोटी सोच के चक्कर में हमने बेइज्जती महसूस करी है। पर तेरी माँ की बेइज्जती कोनी है, वो अब मेरी माँ भी है। आज बेरा लग गया थमनै कि थारी माँ की किसी सोच और किसा व्यवहार है। मन्नै बेरा सै। जिस दिन ब्याह के आई, उस दिन तो बहुत बड़ी बड़ी बात करो थे कि मेरी माँ तो भगवान है। मेरी माँ के बारे में छोड़ बातां नै, ये रुपये ले, लाख रुपये सै। जब माँ आवै, उस तै पकड़ा दिए, न्यू कह दिए, टूमां के रुपये लेके आई सूं, ठीक सै? न्यू नहीं बेरा पाटै कि हमने रुपये दिए हैं। न्यू सै 50,000 संदीप के हैं, 50 मेरे हैं। और जब थारी माँ नै बेरा लग गया तो? कोनी लागै, थम बताइयो ना नै, ना अपनी माँ बताओगी, हैं, ना बताओगी तो किसनै बेरा पाटेगा? अरे बावली, टेंशन ना ले, हम थारे गैल ही सां, ठीक है? ऊपर ऊपर तै बोलना पड़ा हमने मजबूरी में, क्यों ना माँ घर तै काढ देगी बाहर नै, 2 मिनट लगेगी, बाबू नै सुणा दे, म्हारी तो चालेगी कड़ै। थमने तो रुपये दे दिए, पर मन्ने ना लागता कि मेरी माँ ये रुपये लेगी। क्यों कोनी ले? बावली सै के तै, हैं? आराम तै समझा के नै घाल दी गोज में, हाँ, मेरी माँ तै पकड़ा देगी वा। ठीक, फिर किम्मे बात ना होवे। ठीक सै। मैं जाऊँ ड्यूटी पे। बेटी, मन्ने तो न्यू भी कोनी बेरा अक तेरी सासू के कहवैगी, के मांगेगी। अरे मन्ने मेरी बेइज्जती करके काढेगी कि धक्के मार के काढेगी? तम न्यू बताओ, बात के सै? माँ, यो तो हमने भी ना बेरा वा के कहवेगी, के ना, क्या खातर बुलाई है। पर तेरे तै याही उम्मीद है, अगर टूमा की किमे कह भी देवे, तो तू बर्दाश्त कर लियो जो वा बोले। सही कहो बेटी, बर्दाश्त करने की तो आदत पड़ेगी मन्ने, जब तै थारी भाभी आई है। इब और के के बर्दाश्त करना पड़ेगा, वो तो राम जाने। माँ, तन्ने तन्ने नहीं, आदत हमने भी पड़गी, क्योंकि यो घर ही इसा है। इस घर में अगर बर्दाश्त करने की आदत ना गेरांगे ना, तो बाहर के दरवाजे खुलते आण घणी देर कोनी लागे। और जो प्लास्टिक के नकली गहने हम पहर के आए थे ना माँ, उस बात का स्वागत तो म्हारा गेट पै हो लिया था। जिस दिन घर ने पहला पैर टेकना था, उसे दिन ए माँ ने कह दी थी, अक अगर नौकरानी बन के रहोगी तो यो घर रहा, और अगर बहू बनना है तो सारे जेवर लेके आओ, सारी टूम चाहिए मन्ने। टूम ल्याण खातर म्हारी हिम्मत ना थी। बेटी, हिम्मत तो मेरी भी ना हुई अक घरां टूम करवा रखी, वा थारे ती ठा के दे दी। क्यों कि वो घर मेरा ना रहा इब। पर मन्ने न्यू ना बेरा था, मेरी बेटी बिगान्ने घर में है। मैं तो न्यू सोचूं थी कि जिस तरह बहू का घर हो गया, इस तरह उरे घर थारा हो गया होगा। उस बहू में अर म्हारे में दिन रात का फर्क है माँ, क्योंकि तन्ने म्हारे तै न्यू उल्टा बोलना ना सिखाया अर ना तन्ने किसी की बेइज्जती करना सिखाया। अगर ये सब कुछ आते ना, तो आज इस घर में म्हारा भी पां सब में ऊपर होता। ना ना बेटी, उल्टा बोलण आला बड्डा कोनी होंदा। दो बात सुन ले ना, वो ही बड्डा हो। न्यू कहा करे, एक चुप सोयां ने हरावे। लोहा कितना ही गर्म हो चाहे, उसने काटण आली छेनी ठंडी हो है। बेरा होगा इस बात का तन्ने? बेरा है। कोई बात नहीं, भगवान सब ठीक करेगा। देख लूंगी तेरी सासू किमे कहवेगी, तो दो सुन के रह जाऊंगी। रही टूम्यां की बात, वा नहीं देवेगी, तो वो चीज सै मेरे, मैं घर बेच दूंगी, जमीन बेच दूंगी, और जो बेटा बहू मेरे नहीं होए, मैं उन्हें अपनी प्रॉपर्टी क्यों दूंगी? मैं अपनी बेटी खातर किमे बेचण की जरूरत कोनी माँ। सासू खराब है, तेरे जमाई खराब कोन्या। बेटी, न्यू कहा करे, काला धोरै धोला बैठे, रंग नहीं पलटे तो बुद्धि जरूर पलटे। एक दिन तो उन्हें भी माँ कानी होना पड़ेगा। के बेरा कद माँ आला असर हो जाए। ऐसा कुछ कोनी होगा, तू चिंता ना कर। ना, मैं बेच दूंगी, मेरा ऐसा किमे बेचण की जरूरत कोनी माँ। तो बेटी, घरां टूम ठेकरी धरी है, वा तो तेरी भाभी देण कोनी दे। और मजदूरी करके ल्याण की मेरी हिम्मत कोनी। तन्ने मैं दूंगी जो तन्ने मेरी सासू तै देणा। के मतलब है? रुक, मैं इबे आई। बेटी, के बात सै, मन्ने बता दे ना। तमन्ना, तम के बतला रही हो दोनों बाहण? बेटी, मन्ने बात का बेरा तो लागना चाहिए। माँ। यो के है बेटी, इन रुपयां का मैं के करूंगी? जब मेरे धोरै देण नै कोनी, तो मैं रुपये लेके ना बड्डी हो जाऊंगी? माँ, बड्डी कोनी होवे। ये मेरी सासू मांगे तो उस तै दे दिए, our new मत ना बताइए ये थारे जमाई ने दिए हैं। बेरा नहीं लागना चाहिए इन चीजां का। इस उम्र में आगे चोर भी बनना पड़ेगा मन्ने ताई। चोर कित तै है, तेरी बेटी देण लाग रही है माँ। अरे ये रुपये तू किसे और का घर में थोड़ी ना दे के आवे माँ, म्हारे रुपये म्हारे घर में दे के जा। बस फर्क इतना है, तेरी भी इज्जत बच जाएगी और म्हारी भी इज्जत बच जाएगी। और घर ने जाके तन्ने जलील ना होना पड़ेगा भाभी का आगे, बात उरे की उरे दब जाएगी। 50,000 मेरे नाम के हैं, 50 बेबे के नाम के हैं। राजा चौधराणे, मेरे तै बतलाण नै बुलाई थी, तेरी बेटियां ने तेरे घरां भी भेज दूंगी, आजा। आई माँ। किमे नहीं कह देगी माँ, जब तू अपनी बेटियां ने सुखी देखना चाहवे है ना, तो ये रुपये माँ ने दे दिए। चल, चाय बना ल्यूं। बहुत बतलावे है, बहुत बतलावे है। इसा के बतलाया ई? माँ हूँ मैं छोरियां की, माँ बेटी सौ बात बतलावै चौधरी। हाँ, या बात तो सै, माँ तो सै तू, फिर भी न्यू कर, माँ आला फर्ज निभा दे। पकड़ के अपणी बेटियां की आंगली अर लिकड़ ले आड़े तै। क्यों? इसी बेटियां की मन्ने तो कोई जरूरत सै कोन्या। इसा के कर दिया? अरे किमे करया है तो कोन्या, किमे कर दिया तो रोणा ही ना था। मैं तो न्यू कहूँ, इब इननै ले जा, आड़े ये किसे काम की कोनी। अर ना तो न्यू करा है तू, रपिये गिणवा ले। चौधरण। मोल करी हो जाए, कम तै कम मैं सबनै न्यू तो कह दूँ है, अक मोल की बहू है। माँ, न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो? समधण है थारी, थोड़ी तो इज्जत दो। के समधण है? आई है ना, जबकि बिझंडी नै ठाए हांडै है। न्यू बेरा ना इसमें किमे सै, न्यू बेरा ना इसमें किमे कोन्या, इनै ठाए हांडै है। बटुआ बटुआ ना था के? चौधरण, या उम्र के म्हारी बटुए ठाण की है, अर बेटी के जावे। ठावेगी कड़े तै बटुए, बटुए ठाण का जुगाड़ तो कोन्या, ठा तो भतेरी ले, इब मैं पर्स टांगूंगी, मेरा भूंडा थोड़ी ना लागै है, हैं? आराम तै रहे। इसी बात ना है जी, अक मैं खाली हाथे आई हूँ। अच्छा, पीसे ले रही थी के? बता। अरे, हे भगवान, मिठाइयां की के जरूरत थी? बता, एक दर्जन केले ले आवे, सोण के तो वह भतेरे थे। तू भी चौधरण खर्चा करण में कती कसर नहीं छोड़ती है। इसा जुल्म थोड़ी ना करया करे। आ बैठ, बना दे किमे चाह पाणी। बस इतनी बैठक भतेरी हो चौधरण, ना तो मन्ने छोरी बेचणी और ना तेरा इतना ब्योंत अक तू मोल खरीद ले। के है तेरे धोरै? नंग है तू? बोले क्यूकर है तू? सही बोलूं हूँ। यो घर, ये छोरे, ये तेरा धणी, ये तेरे छोरे की बहू, इनमें तै न्यू बता, कौन सी चीज तेरी है? सारे मेरे हैं। एक बार इनके जुबान तै कुहा नै, कुछ कोनी। और जिस मन्ने सबूत देण की क्या जरूरत है? ये मेरे पैदा हो रहे हैं, उसकै मैं ब्याही आ रही हूँ। सूरी कुत्ती भी पाले हैं, अर टाबर जामे हैं, कुरड़ियां पे डेरे घणे हो हैं। इतनी चौधर बड़ी लेण की जरूरत ना। जो छोरे डर डर के पैर धरे अर छोरियां के ब्याही आ जा, वह एक एक सांस गिण गिण के लेवे। तू के सोचे है, ये रुपये मन्ने दिए तेरे तै? और? ना, ना, ना। बेटी, इस लुगाई की न्यू आंख ना खुले, न्यू कद तक दाबोगी? ये रुपये तेरे छोरे ने दिए हैं, मेरी इज्जत बचाण खातर। जब सुणा है, अरे! उरा नै, इबे मेरी बात पूरी ना हुई है। हाँ। जब तेरे छोरे मेरी इज्जत राखण खातर इतना काम कर सके है, के है तेरा वजूद, के है? किस खातर बांध भर रही है तू? ये डर रहे हैं तेरे तै, अक म्हारी माँ हमने घर तै ना काढ दे। जब घर तै लिकड़ जाएंगे ना ये, तो इस घर में टक्कर मार मार के, किलकी मार मार के रोइए। और जिस घर में आदमी न्यू नीची नाड़ खड़े करे खड़ा रहे, उसका के जीणा है? इतनी बड़ी ना बने। मैं ले जांगी अपनी बेटियां ने। क्या हो गया? मेरा बेटा, मेरी बहू मेरी इज्जत ना कर दे, इन तै किमे दिया ना, तो न्यू ना सोचिए धरती सामड़ रही है। आज भी मैं इतना ले रही हूँ, अक मेरी बेटियां ने तोल दूँ, पर मैं न्यू देखना चाहूँ हूँ, तू के है? एक बेटी की माँ ने इतनी जलील करण खातर इतना बड़ा षड्यंत्र रच राख्या है। पहले अपने घर के तो अपने कर ले चौधरण। हाथ जोड़ के मेरा यो कहना है कि सब तै बड़ी संपत्ति उसकी औलाद हो है। जब औलाद माँ तै डरण लाग जाए ना, तो उस माँ का कोई जीणा कोनी। एक गुरु, एक दोस्त, एक शिक्षक माँ हो अपनी औलाद की, संस्कार भरे अपनी औलाद में कूट कूट के। ये नहीं अक उसका भी हड़प ल्यूं, उसका भी हड़प ल्यूं। चौधर करो, पर इसी करो, आटे में नून समावे, इतनी भी ना करो कि उसके अपने दूर हो जा। स्याणी, तेरे पल्ले नहीं कुछ। अरे बेटे तो माँ ने देख के न्यू राजी होया करें, अक म्हारी माँ सै, अर ये तने देख के डरे, अक या माँ आगी, बेरा कोनी के करेगी, अर तेरे में तो वा बणगी। इब भी समझ जा, बोले तेरा ही चुन अर तेरा ही पुन। चौधरण, लक्ष्मी है या, अर तेरे घर की है, और किसे की ना है। Our new कहा करे, बंधी बुहारी लाख की, अर खिंडी बुआरी काकी। माँ वा हो है, जब छोरे घर तै लिकड़े ना, उसके पैरां का हाथ लगावे। माँ के चरणां में स्वर्ग हो है। के माँ हम काम पे जावां, वा माँ हो है, उन्हें आशीर्वाद देवे लंबा। के मेरा बेटा जांदे की पीठ दिखे है, मन्ने सांझ आंदे का मुंह दिखे। वा माँ ना हुंदी, के सांझ ने झोला भर के रुपयां का ल्यावैगा। इब तो एक काम बाकी रह रहा है। ले, यो लठ ले, अर इन्हें घर तै काढ दे। पर एक बात याद राखिए, इस लाठी ने सारे सामणी हो ना, वो परिवार हो है। मान लिया, मेरी बहू मेरी इज्जत ना करदी, मेरा बेटा भी डरे है, मजबूर है। आज मेरी बहू मेरे गेल ऐसा कर रही है, काल ने मेरी बेटी तेरे गेल ऐसा करण लागी, तो के बनेगी? सोच एक बारी। अरे माँ, माना, म्हारी खातर ए करे तू। यो रुपया ये टूम म्हारी खातर मांगे है, पर फायदा के है? कह्या करे ना, वो सोना के काम का जो कान्ना न खावे। ये प्यारे होने चाहिए धन तै। आज तेरा बेटा सामी बोले तेरे, मारे ने। चौधरण, इसने समझाओ सो, इसका समझ में ना आवे और ना इसका पल्ला पड़े। माँ, अपना ले घर ने, अब बांध के राख, तेरा घर सै यो। मन्ने जो सजा दोगे, मन्ने मंजूर है। सजा? हाँ? माँ ने भी कोई बेटे सजा दिया करेगी? राखोगे तो रह जाएंगी। माँ, तै राखेगी हमने घर में, ठीक सै बांध के इस घर ने, पूरे ने। जिस तरह तन्ने अपना घर है, हम कौन हाँ इस घर तै थमने काढण आळे? हाँ। हम तो खुद न्यू चाहवां हाँ कि इस घर में हमने जगह मिले, वो भी बहुआं का दर्जा, अर नौकरानी। हम तो खुद गलती कर दिया करदे, जो तू कह्या करदी, वो इन्हें कह देंदे, इन्हें सुणा देंदे, मार देंदे, धमकांदे, सारे काम करे, पर वही हमारी गलती थी, हमने करे। बाबू ना समझाओ ना, तुम्हारा समझ में ना आवे। अरे माँ, ये लठ तो बाबू का हाथ में अच्छा लगेगा, अर चाबी तेरे हाथ में। घर ने संभाल, तेरे दो दो बेटी आ रही है, ठीक है? और समझ जा स्याणी, इब भी बखत सै, किमे ना बिगड़्या है। बस यो काम तो मन्ने करना चाहिए। ना, ना, मैं बेटी आली हूँ, फिर भी नीची राड़ मेरी ही रहेगी। बस मैं न्यू कहूँ, मेरी बेटियां ने सुख तै अपना ल्यो। मेरे धोरै देण ने कोनी कुछ भी, पर मेरी बेटियां तो मन्ने संस्कार बहुत अच्छे दे रखे हैं। एक माँ धोरै या ही गहना हो है जी। सारे माँ बाप दे हैं अपनी बेटियां ने संस्कार, लेकिन किते तो उन संस्कारां का गलत फायदा ठाया जा है और किते उन संस्कारां की धज्जियां उड़ाई जा हैं। तो जो मेरी आँख खुली है ना, इस तरियां हर किसे की भी ना खुलती। जो टेम पर संभल जा और टेम पर समझ जा, कह्या करे ना, उस बरगा ज्ञानी भी ना होता है। और परिवार ना बांध के चालना सब ना आवे है, लेकिन सांभ के चालना किसे किसे ना आवे है। तो भाई, सब तै हाथ जोड़ के यह प्रार्थना है कि परिवार में जो जितने भी बड़े हैं, माँ है, बाबू है, दादा दादी, उननै न्यू सोच के चालना चाहिए, अक म्हारा टेम तो गया, अर इब बाळकां का आ रहा है, तो थोड़ा बाळकां के हिसाब से भी चालना चाहिए। माँ बाप ने अपना टोरा नहीं आजमाना चाहिए। उनका जित्ते ही टोरा आजमाना था, वो आजमा लिया। अपने बाळकां पर भी छोड़ के देखो, के बेरा थारे तै भी बढ़िया काम कर ज्या। तो ये हमारी छोटी सी स्टोरी थी, मेरे तो समझ में आ गई, थारा आ जा तो कमेंट करके लिख दियो। हर किसे में तो नहीं बनती, लेकिन 90% लोगां में यह कहानी बना है। तो ध्यान रखा करो अपना भी, अपने परिवार का भी। जाडे का टेम है, बच कर रहा करो। इसी तरह पे राम राम। राम राम। चल माँ, चल, हमने चलांगे।